नमस्कार। आज सकाळर 15टी सबुठारु बड़ खबर को स्वागत। ओडिशा देश विदेश पाणीपाग और क्रीडार समस्त गुरुत्वपूर्ण अपडेट पाई वीडियोटी को शेष पर्यंत देखंतु। चलंतु आरंभ करिबा आजिर मॉर्निंग हेडलाइंस। प्रथम खबर श्रीक्षेत्र पुरी रु आसुची बड़ खबर। पवित्र नीलाद्रि विजे पूर्वरु गतकाली संध्यारे श्रीक्षेत्र पुरी रे तीन रथ उपरे महाप्रभुंकर प्रसिद्ध एवं रहस्यमय अधरपणा नीति सफलता सह संपन्न होईची। श्रीजूमानक 8 उच्चर स्वतंत्र माटी पात्र रे सुभाषित पणा प्रस्तुत करा जाई भोग लगा जाइथिला। एहा परे रथ उपरे ही एही माटी पात्र गुडी को भांगी दिया जाइथिला। एही पणा रथ पार्श्व देवादेवी एवं रथ चतुर्पार्श्व रे थिबा अशरीरी चंडी चामुंडा तथा मोक्ष आशायी आत्मायमानक उद्देश्य रे समर्पण करा जाइछि। एही अलौकिक मुहूर्त को देखिया पाई बड़दाण्डर हजार हजार भक्तों भिड़ जमीथिला एवं जय जगन्नाथ ध्वनि रे सारा परिवेश प्रकम्पित होइतिला। परवर्ती हेडलाइन ओडिशा पाई एक गर्वर विषय सामना को आसीछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तांकर प्रसिद्ध मासिक रेडियो कार्यक्रम मन की बात माध्यम रे सारा देश आगे भुवनेश्वर वासी को भूयसी प्रशंसा करिसेंती। राजधानी भुवनेश्वर रे स्थानीय प्रशासन एवं साधारण जनता मिलित सहयोग रे जल संरक्षण एवं कैच दी रेन बा वर्षा जल अमल प्रक्रिया को जो भाई भाव गुरुत्व दि जाइछि ताहा अन्यर सहर पई एक बड़ उदाहरण साजिछि। सहरर विभिन्न स्थान रे निर्माण करा जाइथिबा रेन वाटर हार्वेस्टिंग प्रकल्प गुड़िक आगामी दिन में जल संकट दूर करिबारे बेस सहायक हेबो। एहा द्वारा भूतल जल स्तर वृद्धि पाइबा सह परिवेश संतुलन रक्षा होई परिबो बोली कही प्रधानमंत्री समस्त को शुभेच्छा जणाइछन्ति। परवर्ती खबर ओडिशा रे पाणीपाग को नहीं आसीछि एक बड़ चेतावनी। उपकूल एवं आभ्यंतरण ओडिशा रे लघुचाप सक्रिय रहितिबा जोगु आगामी 24 घंटा मध्य राज्यर अधिकांश स्थान में प्रबल अति प्रबल वर्षा हेबार आशंका रही। एहाकु दृष्टि रखी आंचलिक पाणीपाग केन्द्र पक्षरु ओडिशार 6टी जिला यथा कटक, पुरी, जगतसिंहपुर, बालेश्वर, भद्रक एवं मयूरभंज पई रेड अलर्ट जारी करा जाइछि। एही सबु जिला मानकरे स्थानीय प्रशासन को संपूर्ण सतर्क रहिबा सह तलिया अंचल एवं पहाड़िया अंचल रे भूस्खलन प्रति नजर रखिया को निर्देश दिया जाइछि। साधारण लोकन को जरूरी काम नथिले बाहर को न जिबा पई परामर्श दिया जाइछि। परवर्ती खबर राजधानी भुवनेश्वर रु एक चांचल्यकर हिट एंड रन खबर सामना को आसीछि। एक सड़क दुर्घटना रे जड़े व्यक्ति मृतदेह को एक कार प्राय 2 किलोमीटर पर्यंत रास्तार घोषारी नेबा घटना रे कमिशनरेट पुलिस तदंत को आहरी जोरदार करिछि। प्राथमिक सूचना अनुसार गाड़ी चालक जनक अत्यधिक मद्यपान करी बेपुरिया भावे गाड़ी चलाउथिले एवं दुर्घटना परे भयर गाड़ी न रखी सेठारु फेरार होबाकू चेष्टा करुथिले। स्थानीय अंचल सीसीटीवी फुटेज आधार रे पुलिस गाड़ीटी को जबत करिया सह अभियुक्त चालकों को गिरफ्त करिछि। एही घटना रे अन्य कहार संपृक्ति रहिछि कि नहीं से नहीं अधिक पचराउचरा जारी रहिछि। परवर्ती हेडलाइन देशभक्तिर एक बड़ खबर। सारा देश में गतकाली कारगिल विजय दिवसर 27तम वार्षिकी अत्यंत गर्व और गौरवर सह पालित हो जाइछि। नुआदिल्लीर जातीय समर स्मारकीठारे आयोजित एक स्वतंत्र कार्यक्रम में राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू एवं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जोगदे कारगिल युद्धरे देश पई शहीद होइतिबा वीर जवान मानकु पुष्पमाल्य अर्पण करी श्रद्धांजलि दैछन्ति। एही अवसर में देशर विभिन्न सेना छाउनी एवं शिक्षानुष्ठान रे मध्य वीर मानक गाथा को स्मरण करा जाइछि। देशर सुरक्षा पई भारतीय सेनार प्रतिबद्धता एवं सर्वोच्च बलिदान को सारा देश आज सलाम करुछि। परवर्ती बड़ अपडेट नुआदिल्ली राजनैतिक स्तर में एक बड़ परिवर्तन खबर आसीछि। सारा देश में विभिन्न प्रतियोगितामूलक परीक्षा पेपर लीक विवाद एवं छात्र आंदोलन मध्य धर्मेंद्र प्रधान केंद्र शिक्षा मंत्री पदरु इस्तीफा देइछन्ति। एहा परे वर्तमान केंद्र मंत्री प्रहलाद जोशी को आनुष्ठानिक भावे शिक्षा मंत्रणालयर अतिरिक्त दायित्व प्रदान करा जाइछि। नूतन दायित्व ग्रहण करिबा परे प्रहलाद जोशी गणमाध्यम को कहिसेंति जे सारा देश में परीक्षा प्रक्रिया रे स्वच्छता आनिबा, सिस्टम रे थिबा त्रुटि को संशोधन करिबा एवं कोटी कोटी छात्र छात्री मध्य पुणी थरे विश्वास फेराई आनिबा तांको सरकारंगर प्रथम प्राथमिकता हेबो। परवर्ती खबर संसद रे विरोधी दल नेता राहुल गांधी केंद्र गृहमंत्री अमित शाह को एक जरूरी चिठी लिखि देशर आभ्यंतरीण सुरक्षा और प्रशासन उपरे प्रश्न उठाइछन्ति। दिल्ली रे निजर हक एवं न्याय मागी शांतिपूर्ण भावे आंदोलन करुथबा निरीह छात्र छात्री उपरे पुलिस पक्षरु करा जाइथिबा बर्बर लाठी चालना एवं वाटर कैनन बा पानी माड़ को से दृढ़ शब्द रे निंदा करिसेंति। चिठी रे से उल्लेख करिसेंति जे एक गणतांत्रिक देश रे निजर दाबी उपस्थापन करिबा समस्तंकर सांविधानिक अधिकार अटे। पुलिस रो एभली दमनमूलक आभिमुख्य उपरे तुरंत उच्चस्तरीय तदंत करी दोषी अधिकारी विरोध में दृढ़ कार्यानुष्ठान ग्रहण करने से गृहमंत्री को अनुरोध करिसेंति। परवर्ती हेडलाइन
କେନ୍ଦ୍ର ପ୍ରତିରକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ରାଜନାଥ ସିଂ ପାକିସ୍ତାନକୁ ସୀମାପାର ଆତଙ୍କବାଦୀକୁ ନେଇ ଆଉ ଏକ କଡ଼ା ଚେତାବନୀ ଦେଇଛନ୍ତି। କାର୍ଗିଲ ବିଜୟ ଦିବସ ଅବସରରେ ଏକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସାମରିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଯୋଗଦେଇ ସେ ସ୍ପଷ୍ଟ କରିଛନ୍ତି ଯେ ଭାରତ ସରକାର ପାକିସ୍ତାନ ସହ ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀର ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆଉ କୌଣସି ଦ୍ୱିପାକ୍ଷିକ ଆଲୋଚନା କରିବେ ନାହିଁ। ଯଦି ଭବିଷ୍ୟତରେ ଆଲୋଚନା ପାଇଁ କୌଣସି ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହୁଏ ତେବେ ତାହା କେବଳ ପାକିସ୍ତାନ ଅଧିକୃତ କାଶ୍ମୀର ବା POKକୁ ନେଇ ଭାରତୀୟ ସୀମାରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସାମିଲ କରିବା ଏବଂ ସେଠାରୁ ପାକିସ୍ତାନ ସେନା ହଟାଇବା ଉପରେ ହିଁ ହେବ। ଭାରତର ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ସୀମା ଏବଂ ସୁରକ୍ଷା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୁରକ୍ଷିତ ଏବଂ ଏଥିରେ କୌଣସି ପ୍ରକାର ବୁଝାମଣା କରାଯିବ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ବଡ଼ ଅପଡେଟ୍, ପ୍ରାକୃତିକ ବିପର୍ଯ୍ୟୟକୁ ନେଇ ଜାତୀୟ ସ୍ତରରେ ଏକ ବଡ଼ ଦୁଃଖଦ ଖବର ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ଗୁଜରାଟରେ ଗତ କିଛି ଦିନ ଧରି ଲାଗି ରହିଥିବା ପ୍ରବଳ ମୌସୁମୀ ବର୍ଷା ଏବଂ ଭୟଙ୍କର ବନ୍ୟା ଯୋଗୁଁ ବିଭିନ୍ନ ସ୍ଥାନରେ କାନ୍ଥ ଭୁଶୁଡ଼ିବା, ବିଦ୍ୟୁତ ଆଘାତ ଏବଂ ବନ୍ୟା ପାଣିରେ ଭାସିଯିବା କାରଣରୁ ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା 35ରେ ପହଞ୍ଚିଛି। ବିଶେଷ କରି ଜାମନଗର, ଜୁନାଗଡ଼ ଓ ରାଜକୋଟ ଜିଲ୍ଲା ବନ୍ୟା ଯୋଗୁଁ ସବୁଠାରୁ ଅଧିକ କ୍ଷତିଗ୍ରସ୍ତ ହୋଇଛି। NDRF, SDRF ଏବଂ ଭାରତୀୟ ସେନା ପକ୍ଷରୁ ସେଠାରେ ଯୁଦ୍ଧକାଳୀନ ଭିତ୍ତିରେ ଉଦ୍ଧାର କାର୍ଯ୍ୟ ଜାରି ରହିଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ପ୍ରାୟ 10,000ରୁ ଅଧିକ ଲୋକଙ୍କୁ ବନ୍ୟା ଅଞ୍ଚଳରୁ ଉଦ୍ଧାର କରାଯାଇ ସୁରକ୍ଷିତ ସ୍ଥାନକୁ ସ୍ଥାନାନ୍ତର କରାଯାଇଛି ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ଶୁଖିଲା ଖାଦ୍ୟ ଯୋଗାଇ ଦିଆଯାଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆନ୍ତର୍ଜାତୀୟ ସ୍ତରରୁ ଏକ ବଡ଼ ଉଦ୍ବେଗଜନକ ଏବଂ ସମ୍ବେଦନଶୀଳ ଖବର ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। ରୁଷ ଓ ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧ ମଧ୍ୟରେ ୟୁକ୍ରେନର ଓଡେସା ବନ୍ଦର ନିକଟରେ ଏକ ଆନ୍ତର୍ଜାତୀୟ ବ୍ୟବସାୟିକ ମାଲବାହୀ ଜାହାଜ ଉପରେ କ୍ଷେପଣାସ୍ତ୍ର କିମ୍ବା ଡ୍ରୋନ୍ ବୋମା ଆକ୍ରମଣ ହୋଇଛି। ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ହେଉଛି ଏହି ଜାହାଜରେ 4 ଜଣ ଭାରତୀୟ ନାବିକ କର୍ମଚାରୀ ଭାବେ କାର୍ଯ୍ୟରତ ଥିଲେ। ସାମରିକ ସୂତ୍ର ଅନୁଯାୟୀ ଆକ୍ରମଣରେ ଜାହାଜର କିଛି ଅଂଶ ଗୁରୁତର ଭାବେ କ୍ଷତିଗ୍ରସ୍ତ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ ସୌଭାଗ୍ୟବଶତଃ ସମସ୍ତ ଭାରତୀୟ ନାବିକ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସୁରକ୍ଷିତ ଅଛନ୍ତି। କିଭ୍ରେ ଥିବା ଭାରତୀୟ ଦୂତାବାସ ସମ୍ପୃକ୍ତ ନାବିକମାନଙ୍କ ସହ ସିଧାସଳଖ ଯୋଗାଯୋଗରେ ଅଛି ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ସେଠାରୁ ସୁରକ୍ଷିତ ଭାବେ ବାହାର କରିବା ପାଇଁ ସ୍ଥିତି ଉପରେ ନଜର ରଖିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ହେଡଲାଇନ୍, ମଧ୍ୟପ୍ରାଚ୍ୟରେ ଚାଲିଥିବା ଇସ୍ରାଏଲ ଓ ହାମାସ ଯୁଦ୍ଧ ମଧ୍ୟରେ ସ୍ଥିତି ଆହୁରି ଜଟିଳ ଏବଂ ବିପଜ୍ଜନକ ହେବାରେ ଲାଗିଛି। ଇରାନ ସେନାର ପ୍ରମୁଖ କମାଣ୍ଡର ଆମେରିକା ସରକାରଙ୍କୁ ଚେତାବନୀ ଦେଇ କହିଛନ୍ତି ଯେ ଯଦି ଆମେରିକା ସେନା ପକ୍ଷରୁ ସେମାନଙ୍କ ସାମରିକ ଘାଟି କିମ୍ବା ସହଯୋଗୀ ସଂଗଠନ ଉପରେ ପୁଣି ଥରେ ଏୟାର ଷ୍ଟ୍ରାଇକ୍ ବା ବୋମା ମାଡ଼ କରାଯାଏ ତେବେ ଏହାର ପରିଣାମ ବିଶ୍ୱ ପାଇଁ ଭୟଙ୍କର ହେବ। ଇରାନ ନିଜର ସାର୍ବଭୌମତ୍ୱ ଏବଂ ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ଯେକୌଣସି ସୀମା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଇପାରେ। ଏହି ଯୁଦ୍ଧ ଯଦି ଆହୁରି ବଢ଼େ ତେବେ ଏହା କେବଳ ମଧ୍ୟପ୍ରାଚ୍ୟ ଅଞ୍ଚଳ ମଧ୍ୟରେ ସୀମିତ ନ ରହି ସାରା ବିଶ୍ୱକୁ ଏକ ତୃତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ଆଡ଼କୁ ଟାଣି ନେବାର ଆଶଙ୍କା ରହିଛି ବୋଲି ସେ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ବଡ଼ ଅପଡେଟ୍, ବିଶ୍ୱ ପ୍ରାକୃତିକ ବିପର୍ଯ୍ୟୟକୁ ନେଇ ଏକ ବଡ଼ ଖବର। ଦକ୍ଷିଣ ଚୀନର ଗୁଆଙ୍ଗଡଙ୍ଗ ଉପକୂଳରେ ଭୟଙ୍କର ସାମୁଦ୍ରିକ ମହାବାତ୍ୟା ନୌଲ ସ୍ଥଳଭାଗ ଛୁଇଁଛି। ବାତ୍ୟା ସ୍ଥଳଭାଗ ଛୁଇଁବା ସମୟରେ ସେଠାରେ ଘଣ୍ଟା ପ୍ରତି ପ୍ରାୟ 150ରୁ 170 କିଲୋମିଟର ବେଗରେ ପବନ ବହିବା ସହ ପ୍ରବଳରୁ ଅତି ପ୍ରବଳ ବର୍ଷା ଜାରି ରହିଛି। ଏହା ଯୋଗୁଁ ଅନେକ ଉପକୂଳ ସହରରେ ସମୁଦ୍ର ପାଣି ପଶି ବନ୍ୟା ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି, ଯାହାଫଳରେ ଗମନାଗମନ ଏବଂ ବିଦ୍ୟୁତ୍ ସେବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଠପ୍ ହୋଇଯାଇଛି। ଚୀନ ପ୍ରଶାସନ ପକ୍ଷରୁ ସୁରକ୍ଷା ଦୃଷ୍ଟିରୁ ଉପକୂଳ ଅଞ୍ଚଳରୁ ପ୍ରାୟ 20,000ରୁ ଅଧିକ ଲୋକଙ୍କୁ ଜରୁରୀକାଳୀନ ଭାବେ ସୁରକ୍ଷିତ ଆଶ୍ରୟସ୍ଥଳୀକୁ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କରାଯାଇଛି ଏବଂ ରେଡ୍ ଆଲର୍ଟ ଜାରି ରହିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ବଡ଼ ଅପଡେଟ୍, କ୍ରୀଡ଼ା ଜଗତରୁ ଭାରତ ପାଇଁ ଏକ ବଡ଼ ଏବଂ ଗୌରବମୟ ସଫଳତାର ଖବର ଆସିଛି। ଗ୍ଲାସଗୋରେ ଆୟୋଜିତ ହୋଇଥିବା 2026 କମନୱେଲ୍ଥ ଗେମ୍ସରୁ ଭାରତକୁ ଆଉ ଏକ ବଡ଼ ପଦକ ମିଳିଛି। ପୁରୁଷ 60 କେଜି ଭାରୋତ୍ତୋଳନ ବା ୱେଟ୍ ଲିଫ୍ଟିଂ ବିଭାଗରେ ଭାରତର ଚାନାମ୍ବମ୍ ରିଷିକାନ୍ତ ସିଂ ଚମତ୍କାର ପ୍ରଦର୍ଶନ କରି ଦେଶ ପାଇଁ ରୌପ୍ୟ ପଦକ ବା ସିଲଭର ମେଡାଲ ହାସଲ କରିଛନ୍ତି। ସେ ସ୍ନାଚ୍ ଏବଂ କ୍ଲିନ୍ ଆଣ୍ଡ ଜର୍କ ବିଭାଗକୁ ମିଶାଇ ମୋଟ 270 କେଜି ଓଜନ ଉଠାଇ ଏହି ଐତିହାସିକ ଗୌରବ ଅର୍ଜନ କରିଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଏହି ସଫଳତା ପାଇଁ କେନ୍ଦ୍ର କ୍ରୀଡ଼ା ମନ୍ତ୍ରଣାଳୟ ଏବଂ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ତାଙ୍କୁ ଟ୍ୱିଟ୍ କରି ଦେଶବାସୀଙ୍କ ତରଫରୁ ଅଭିନନ୍ଦନ ଓ ଶୁଭେଚ୍ଛା ଜଣାଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ହେଡଲାଇନ୍, କ୍ରିକେଟ ମଇଦାନରୁ ଆସିଛି ବଡ଼ ଅପଡେଟ୍। ହରାରେ ସ୍ପୋର୍ଟସ କ୍ଲବରେ ଖେଳାଯାଉଥିବା ଭାରତ ଓ ଜିମ୍ବାୱେ ମଧ୍ୟରେ ଚଳିତ ତୃତୀୟ T20 ମ୍ୟାଚ୍ରେ ଭାରତୀୟ ଯୁବ କ୍ରିକେଟ ଦଳ ଚମତ୍କାର ପ୍ରଦର୍ଶନ କରିଛି। ଭାରତ ପ୍ରଥମେ ବ୍ୟାଟିଂ କରି 5 ୱିକେଟ୍ ହରାଇ 192 ରନ୍ କରିଥିଲା। ଜବାବରେ ଜିମ୍ବାୱେ 7 ୱିକେଟ୍ ହରାଇ 157 ରନ୍ କରିଥିଲା। ଭାରତୀୟ ଦଳ ଯୁବ ଷ୍ଟାର ବ୍ୟାଟର ତିଳକ ବର୍ମାଙ୍କ ଆକର୍ଷଣୀୟ ଏବଂ ବିସ୍ଫୋରକ ଅର୍ଦ୍ଧଶତକ ବଳରେ ଜିମ୍ବାୱେ ସମ୍ମୁଖରେ ଏକ ବିଶାଳ ସ୍କୋର ଛିଡ଼ା କରିବାରେ ସଫଳ ହୋଇଥିଲା। ଏହାପରେ ବୋଲିଂ ବିଭାଗର ଭାରତର ଯୁବ ବୋଲର ୟଶ ଠାକୁର ନିଜର ଘାତକ ବୋଲିଂ ପ୍ରଦର୍ଶନ କରି ଜିମ୍ବାୱେର ବ୍ୟାଟିଂ ଲାଇନ୍ ଅପ୍କୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଧ୍ୱସ୍ତ କରିଦେଇଛନ୍ତି। ଏହି ଚମତ୍କାର ବିଜୟ ସହ ଭାରତୀୟ ଦଳ ସିରିଜରେ ନିଜର ଦବଦବା ଏବଂ ବିଜୟ ଅଭିଯାନ ଜାରି ରଖିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବିଶ୍ୱ ପ୍ରସିଦ୍ଧ ସାଇକେଲ ରେସ୍ ଟୁର୍ ଡି ଫ୍ରାନ୍ସରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି ଏକ ନୂଆ ବିଶ୍ୱ ରେକର୍ଡ ଏବଂ ଇତିହାସ। ସାଇକେଲ ଚାଳନା ଜଗତର ସୁପରଷ୍ଟାର ସାଇକେଲିଷ୍ଟ
टाडेज पोगाकर चलित वर्षर सबुठारु कठिन चूड़ांत पर्याय रेस को अति सहजरे जीति निज क्यारियर पंचम ऐतिहासिक टाइटल हासिल करने को जाउछंती। से रेस आरंभरू ही समस्त प्रतिद्वंदी मानक बहु पछरे पकाई निजर अग्रणी स्थान बजाय रखिबारे सफल होइथिले। साइक्लिंग इतिहास रे यह एक विरल एवं असाधारण सफलता अटे। तांकर एही चमत्कार प्रदर्शन पई सारा विश्वर बड़ बड़ क्रीड़ाविद एवं प्रशंसक माने तांको ट्वीट कर शुभेच्छा जणाइछंती। यह थिला आजिर 15टी बड़ खबर। वीडियो भल लागिथिले लाइक शेयर और सब्सक्राइब करी बेल आइकन दबांतु। आसंता काली सकाळे पुणी नुआ अपडेट सह देखा हबो।